देखो 2 दिन से एकदम खाली खाली जाता कुछ काम कर देखा एक बार मुंड बना के आइल बनी आज अगर ना मिली ना आई ये कहूं तो देख लियो कमी काम में छोड़ दे हमहू देखते बानी। हां तो देख लियो का जाने कैसे तू बोलाव तरुआ भाग जा तरह सब बुझाते नहीं 10 तो अभी बजे तो भर दिन टाइम में बाटे बुलाले हम के करे के बनी मेन रोड पर खड़े बोला ही बनी आ कितना घंटा भइलो अभी तो आधा घंटा तो भइबे कइला। देखो रोज के रोज बुझाते नहीं के ना तो हमारा के देखिए सन तो ना रोकी हसन हम हेनिया लुका जातनी हां तू का करनु कोने लुका जा ठीक ना ठीक बा हम ताले पे चिल्लाइब अच्छा फसलावत लिए जा तो तू ये चल भागा हां जा जा ये एगो आवत मार आवत रुको अभी कमरिया का बतवा जी गाड़ी तो बड़ा निक लाते देखे में जी कहां जाता नहीं जात नहीं है अगले गांव में जाए के बाद अगला गांव में एने कहां गो रहनी जा अरे आवत नहीं अपना गांव से तो जात नहीं गांव में सामान खरीदे के बाद तनी चली ना बोझवा लगा दी तनी चली तन जाई ना तन बोझवा लगा दी केहू नहीं खे तनी मदद कर दी तनी चली तन जाई बोझवा लगाई काम मिली हमारा आ जाई ना पहले जाई अलगा दी ठीक है बाजार तनी केने का और बाबू झा हो का हो तो रखल बाटे जाई चलो जा हो आई धीरे धीरे केने बाबू बुझा ऐसा बात है तब से को बुझा नहीं चलो ना कि कबे ले का खतरा खाती के तो पहलवान है जरूर अरे अरे जल्दी हो बोझा का गइल हां का बात बताओ आई बड़ा आयो दादा अरे रुको ए दादा मन कर हो आयो रुको आयो दादा अरे हम कैसे जाम सामान लेबो अरे बढ़िया अरे रो मत अरे बढ़िया छोड़ा फांसी आयो दादा ए बच्चा वाला घो कितना अरे जल्दी जल्दी निकल अबू आयो दादा बच्चा वाला घो देखो छीना तारी छ आयो दादा अरे ओ मैं कुछ होने के तन चाहू पर छोड़ द पे 500 अरे जल्दी जल्दी अरे निकाल छोड़ो दादा गड़िया का चाबी अरे गाड़ी से आप देखो कैसे हम बाजार करे चाहिए दादा देखो ऐसे मत करो जल्दी आयो दादा आए भाई दादा दे दो भगल हो अरे बाप रो बाप अरे तो अरे कतरा पैसा बा पैसा बा आज तो काम होई 1000 दर होई तू तो रख ना अब दो हम धो ले ना मोबाइल एगो ले लो ना जाय अल्लाह चुनी में अरे देख देख एगो औरी हमरो कुछ पैसा कम हो जाओ ले 10 रुपए ले एगो मोबाइल ले 10,000 का पैसा ले बा चलो जो कहनी ना के हमनी अरे के जो रोड पर देखो औरी जति कोनो और देखो जल्दी देख हो जात हनी हमें जे लुकाइल बनी एगो और बुझाता के पार्टी आवत तो कहनी ना के बेरा के जातरा बनल बाटे मिली हां हो गइल काम देख कहनी ना अरे चल कितना रखी कितना देखो एगो मोबाइलवा ओकरा के दे देनी है 1500 रुपया बाटे आ मोबाइल ले ले लो हां मोबाइल वाले लो ज्यादा 500 रुपया दे देल तो मोबाइलवा काहे के देलु ई चलो ना भी काथा ना भेटाई तो देखो फिर पहला आगे देखो कोनो आवत अब देखो ए बेरा ना ए बेरा पूरा भगवान तनी अख पर मोटा माल वाला आ जाए हां से ले ले तो ओकरा से हो जित ना हे भगवान हे दे तब तन 2 दिन के आराम हो जाए तनी कुछ भेटा जैतन हमनी के पूछू तो बहुत बढ़िया रही तो अब की भेटाई न तब के नाक में के ना के बुलिया बनाई में गो एगो हारो बनी रुक जाई पानी ना अंकल जी को जा मन भाईवा बोझा ले नजर ताकल तनी चली ना उठते नहीं के का जाने का हो गइल बा का हो पता न बोलते नहीं कि बोझा करते ये पकीर कराएगा तन चली ना देख ली ही तनी चली ना हो जा अंकल जी तनी बहुत चली के मुसीबत में पड़ल बन जे चली तन देख ली ही बड़ी काम में रहनी हमारा नहीं हवा कोई नहीं खे तनी चली कब से परेशान बानी जा हम इनके डॉक्टर कहे ले जाला हां तनी चली बोला त नहीं ना बोझा में दबा गइल बारन बबुआ चल तन देख ली कतना देबा हो का हो देखा देख ले अब चली रुआ काहे नहीं चलो जाई हम आ तनी ना डॉक्टर के पैर में खा डॉक्टर के बोले खबर देल बानी आवे तू को मोबाइल ले ले निमन से कर ली बहुत काहे कहां जाता कतना दूर बाबू अरे अरे
अरे मत निकाल तो निकल क्या जल्दी। कहता रहा अरे ए जाइलो है जे जंगल में धर मैं रुका पहले भाई अरे जल्दी जल्दी निकल बू है फेंक दो है जे जंगल में है जाओ तरह जे लइकी छड़े अब ये कदर की लइकी ये कदर की भाई बीमार बाटे भाई भाग जल्दी भाग भग भग तमाशा कोइले बने कर रहला पैसा त नहीं खेली ले कहीं 2 गो मोबाइल पर जा देखो ले लो एगो हमनी के अब की मेरे पैसा ना के तुम मत मांगो चलो ठीक है ना देखो बोलूं हां कोनो है सन तो ठीक जो है देखो हम लेके जाता नहीं चलो तो भेटाई बाप बाप ये बेरा के जातारा बहुत बढ़िया बड़ी ये काल के तकन कोना के छुछुना के मुद्दा कर रही के ना मिलो ले कहूं रुपया इधर कोई नहीं जा नीमक को तेल के ना मिल रहे ए बेरा देखो कमाल भइल बा कैसे बड़ा कहते ये ना मिली देख बेगो में का रही मोबाइल रही बेग में तो सारा सामान ही बटे हो का होई है हमके दे मोबाइल एगो तू ले ले एगो अपन ले ये ले लो आ बेगिए में का बा चलो बेगिया में घर देखल चलो चली अरे गो और आओ तो पार्टी करी ना ए भाई जी कहाँ जाता रहो चल तूने आगे ततने हो तने अरे मत जा होने गाड़ी छीना तो सन देखो हम गाड़ी? हां अरे मर्द हमनी के पैसा के मैं छीन लेता ले हले सो मन दूर निकल बा हां कहां छ त सागा बा हुनी आया का बा होने मत बाड़ी जा से दुगो लड़की उहे ओजा रोक के लगते रोवे गिल गिलाए हुनिया ले जाके थी और छीन ले तरी सो कोको बड़ा सोनी 1 रुपया बगल में ना छोड़ हाँ? से देखो कोको बड़ा दुगो लड़की एगो लड़का बा अच्छा त ठीक बता रो पीछे पीछे आई हमरा देखी आई ना महाराज देखी आई चलो चलो चली चली आगे आगे चली आओ अब चिनिया सन तब हमनी के बुलाई का बात बा अरे तो कैसन बोला हां बोली ना कि हमर भईवा हो गए थे भाई बेटे तनी बीमार बचाली ना तनी का बोली हमनी से उठा त नहीं खे चली तो हां चली आई तनी आई नहीं चली तो क्या बात है बबुआ का बोल बा देखो बोले गिर बा का है उ चक्कर आइल हटे गिर गइल हवा कहां चलो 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 उठा चलो चलो ठीक बेमार बड़ा का हो राम बड़ा हैं अरे का करता का करती हां का जी आ गइल अरे अब हां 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 हल धरा अरे बाबू आयो दादा सामान कहां बा अरे सामान हमनी के कहां रे सामान हमनी के कहां बा सामान हमार मोबाइल ले हो धरे अरे हमारे को छोड़ डाला भाई काका का पुलिस भी गया अब हनिया मार बाप रे बाप जगह बा बड़ी रे महाराज भाई हमार मोबाइल पड़ दिगले महाराज हमार दी दे दे अब हमर छिना करते महाराज ना बोलती तो चल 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 गाड़ी कहां बैठी ले ले गाड़ी ले ले गाड़ी ले ले जब लौका ले ले अरे महाराज मार के फोड़ देते मुहावा हो